जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे नया ब्लॉग के साथ। आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी ठीक हन। संगवारी हो, पता है एमन ना का करथे? चलो मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ, ठीक है। ए दे, एती मन बैठ के का करत हे? हाँ, झुलना बनात हन कहात हे, काकर बर बनाए हे, कोन झूलत हे संगवारी हो, दे दे। काकर बर बना हस? लइका मन बर। त ते काबर झूलत हस? अब वजन सही से नहीं सही देखूं नहीं का। 5 किलो के लइका अउ 60 किलो के आदमी झूलत हवे। त? दादू अच्छा झुलात हे। अतना नीचे माँ के दे लइका मन आके बैठी जगह। हाँ, नहीं, एकदम मस्त बने हे। है ना? आप मन कुछ कहना चाहत हा? रुक दादू। लाल टी शर्ट सरकार। दे, दे, घर में झूल के देखत हन। ऐ? ले दादू झूलन दे, तने एक बार मैं झूल के देखूं कथा। ठीक है, ठीक है दादू। तिरछा हो, तिरछा, हाँ, ऐसने रे। दू झन भी बैठ के झूल सकथे ना, अदिति भाव्या हा। ठीक तो है, मस्त। एला हटा ले तो सोफा में। हाँ। सोफा हटा ले। ये तो है, पूरा घुमा दी जी। गोल गोल घुमात हे। तुम्हार झूलना तो तिरछा भागत हे रे। नहीं रे, हाथ लागथे रे। ना दादू? दादू, ठीक है। ऊपर का आने एक बार, पता है? हाँ, कैसे ऊपर? तिरछा होत यार। ऊपर बना, ऊपर बना। तेला बने के बनात हस, बने के? बने के बनात हस? एती दे बता, ए दे। हाँ, बने बनात, एला जैसे बांधो ना ऐसे। हाँ। त ए जगह ना ऐसे ए दे निकालत बनही। हाँ। ओकर बाद ए जगह ऐसे लगात बनही। ठीक है, मैं अदिति ल खोज के लात हूँ। चलो, फिर बने बना ले। हाँ? यामिनी गेच नहीं है? हाँ। अदिति का। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। हाँ, वो फोम रहीस नहीं, फोम। हाँ, वो अच्छा बनही। फोम ला लगा दे। फोम ला काटे लगही, लेकिन काट के लगा दे। चल, चल, भात खा दादा। आज एक दो दिन भर होगे बुनी पिए ना बेटी। नव्या है? हाँ, नहीं पिए, सुबह से नहीं पिए। देखो संगवारी हो, हमर झुलना बन के तैयार हो गए थी सिंगल, तने थी चार ठन। देखा, चार ठन। होत गा, होती सिंगल आए, रत्ती आए, तो चार ठन हो गए। फलक के। अउ एला ना नीचे एकर सेती करे हंव संगवारी हो, एकर 1.5 फीट होही मुश्किल से, 1.25 फीट, काबर के लइका मन आके ना बैठे जाही अपन ले, टप ले। मोला नहीं दिखात हे, इसी के नहीं टांग के देखे। ए, झुलना। अदिति झुलना। अपन आप नहीं दिखात कि नहीं? वो देखे कि अब भात वात खाना। तब बैठ तो, चाचा सन बैठ तो, मैं फोटो खिंचाता हूँ तो फोटो। ये देखो संगवारी हो, हमर दाई बड़ दिन के बाद में वीडियो में आए हे अउ माय डहान भात खात हे। का साग खात हव? चना, गोभी, आलू। हाँ, ते आमक चटनी चाटत हे। ते का साग खात हस भाव्या? गोभी। ए दे दाई बैठे संगवारी हो, दाई के साथ में एक ठन हादसा हो गे रहिस हे, तो दाई के पैर टूट गे संगवारी हो, ए दे वाले हा। तो में ऑपरेशन होए हे दाई के, तो बहुत दिन बाद ए हा आज बाहर में निकले हे। दिन भर बिचारी ओदे वाला रूम में रहे रथे, वो दिखत ते वाला कुर्सी माड़े ते वाला में आज निकले हे। तो बात करबो दाई से संगवारी हो, अउ सुनो आप मन का कथे दाई तेला। तो बता दाई, कैसे लागत हे पहली ले? आगू ले बने लागत बेटा, फेर का करबे, गोड़ ह टूट गे, अलहन आ गे बेटा। दाई सियान हो गे संगवारी हो, एदे करा कपड़ा निकाले बर एदे कर चढ़े रहिस हे। का करबे, सियान आदमी गिर गे हो। अलहन ला कौन जानथे बेटा हो, गोड़ ह टूट गे, बैठे हो एक खोरी, घाम तापत हो दादा हो। दाई घर में रथे त बने लागथे संगवारी हो। अभी हॉस्पिटल में रहिस ना, त हॉस्पिटल में रहिस संगवारी हो, अभी ऑपरेशन होइस हे त घर अब्बड़ सुन्ना सुन्ना लगे। हमन ह, माँ ओकरे सन रहिस हे हॉस्पिटल में, अउ मैं ह खाना वाना छोड़े बर आना जाना ऐसे करव। ए लइका मन सुरर गे रहिस हे दाई बिना, यहू मन ह रोज के हॉस्पिटल जावे। ये चटनी खाथे बड़ बदमाश हे संगवारी हो, एदे ह, एकर नाम चटर पटर हे। देखो ये रे, चटर पटर नाम रखे हे एकर। अउ वो बदमाश ह देख संगवारी हो, मोला वीडियो बनात देख के अपनो वहां दे वीडियो बनाए बर गे हे। अदिति ह दिखात ह। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। चुप ना, आप मन के बहुत बहुत स्वागत हे संगवारी हो आज के एक नया ब्लॉग में। संगवारी हो, देखो घड़ी वहां टंगाया हे, सुबह के अभी बजत हे 8, अउ अदिति के नानी आए रहिस संगवारी हो। तो अदिति के नानी ह ना, यानी मोर सास माँ ह, सासू माँ ह, घर चले गे, बस चढ़ा के आहन अभी हमन हा बस स्टैंड से। और देखो संगवारी हो, हमन कैसे मैचिंग मैचिंग पहिरे हन तेला, दोनों कोई पापा बेटी। ये मोर लाडली हरे संगवारी हो, एकदम मोर बिना रहे नहीं। माँ मारथे ना तो पापा जी, पापा जी कहिके रोवत आथे ना संगवारी हो, ना बेटी? बता दे संगवारी मन ला। ऐसे देखो संगवारी हो, एकर संगवारी आगे, संगवारी के संगवारी आगे दे। भागत वही दे। ए डहन लता ह काम बुता करत, मोर ड्यूटी जाए बर ए दे ना, सामान पैक करत संगवारी हो, है ना, है ना? ए रे, मैं जात हूँ संगवारी हो आज ड्यूटी, 12 दिन बाद संगवारी हो, मोर छुट्टी लगे रहिस ना, तो 12 दिन बाद ना आज मैं ह ड्यूटी जात हूँ, तो ढेरियासी ढेरियासी असन लागत हवय मोला, हैं? त ए ह ना, जब तक का कथे, घर ले निकले ना, तब तक मोका चिपके रखे। चला देखाओ, ए दे देखात हो ना। धराओ। देहाती टूरी, ए देख। वो गिर जाही ना, गरु हे। वो गरु हे ना। देखा, मम्मी डाहन देखात हो, देखा। ए देखो संगवारी हो, एकर मम्मी का बुता करत तेला देखाओ। का बुता करत हस जी? सामान धरत हूँ। सामान पैक करत हो। सर्दी खांसी धरे संगवारी हो सफ्फा झन ला। ये होशियार चंद ला घलोक सर्दी धरे हवय ना मम्मा? देख तोर का लानत हव ना, देख। अरे मैया, वाह, ये, हाँस दे। तो बने रहू संगवारी हो ब्लॉग में। संगवारी हो, मैं आ गया हूँ संगवारी हो मोर ड्यूटी प्लेस में। ये देखो, ये दे पावर स्टेशन में। और संगवारी हो, अभी हो गए हे शाम हो गया, दिन भर बद्दल रहिस हे संगवारी हो, एकदम धुकत भी रहिस हे, बद्दल भी आ रहिस हे, पानी गिर जही से लगत रहिस हे संगवारी हो। वो तरफ जो मौसम खराब है ना, सागर साइड, ओकर अलाव के कारण हरे। और आज दिन भर में स्वेटर नहीं निकाले हूँ संगवारी हो, आओ ना तो बस स्वेटर पहन के ही ना धूप खिली करके बाहर में बैठूँ करके, लेकिन आज तो धूप खिलबे नहीं करे है पूरा ना, एकदम मतलब ठंडा, वो ठंडा बोलथे ना, वैसे टाइप से ठंडा रहिस, कुट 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 वाला एकदम। तो संगवारी हो, अभी खाना पीना के बस व्यवस्था देखना है, यहाँ खाना वाना बनही, है ना, खाना पीना है। तो आज के ब्लॉग ला संगवारी हो यहीं खत्म करत हूँ मैं, हाँ। फिर मिलबो संगवारी हो एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए संगवारी हो जय जोहार और जय छत्तीसगढ़।